नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोंकणी खबरापत्रांत तुमकां सगळ्यांक येवकार. पळोवया आयच्यो मुखेल खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी उत्तर प्रदेशांतल्या संबल जिल्ह्यात श्री कल्की धाम मंदिराचो केलो शिलान्यास. 14,000 येवजण्यांचो शुभारंभ. विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचो आदर्श घेवचो. मुखेलमंत्र्यांचो उलो. फर्मागुडयेर मनयली शिवजयंती. पणजी स्मार्ट सिटीच्या कामाची बरी प्रगती. थारायल्ल्या वेळा भितर जातले काम पुराय. संजीत रॉड्रिगीस हांची माहिती. भारतीय जनता पार्टीन संदेश खाली घडणुके खातीर मुखेलमंत्री ममता बॅनर्जीचेर केल्या खर टिका. अस्तंत बंगाल सरकार कारवाय करना म्हूण उक्तायल्या तिडक. केंद्र सरकार आणि शेतकार फुडाऱ्यांमदी काल जाली 4थ्या फेरयेतली भासाभास. सकारात्मक चर्चा जाल्ल्याचे मंत्री पियुष गोयल हांणी म्हणणे. आता खबरो विस्तारान. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आयज उत्तर प्रदेशाच्या संबल जिल्ह्यात श्री कल्की धाम मंदिराचो शिलान्यास केलो. प्रधानमंत्र्यांनी श्री कल्की धाम मंदिराच्या मॉडेलाचे अनावरण केले. ह्या वेळार मुखेलमंत्री योगी आदित्यनाथ आणि श्री कल्की धाम निर्माण न्यासाचे अध्यक्ष आचार्य प्रमोद कृष्णम हाजीर आशिल्ले. सांस्कृतिक पुनर्जागरण्या प्रेरणास्त्रोताचे रुपान छत्रपती शिवाजी महाराजांचो आयज उगडास काडटा अशें ह्या वेळार उलयतना प्रधानमंत्र्यांनी सांगलें. आपले सरकार देशाच्या उदरगती खातीर आणि राष्ट्राच्या सांस्कृतिक दायजाची राखण करपाक सगळे यत्न करता अशें तांणी मुखार सांगलें. कई एकड़ में फैला ये विशाल धाम कई मायनों में विशिष्ट होने वाला एक ऐसा मंदिर होगा जिसमें 10 गर्भगृह होंगे और भगवान के सभी 10 अवतारों को विराजमान किया जाएगा. 10 अवतारों के माध्यम से हमारे शास्त्रों ने केवल मनुष्य ही नहीं बल्कि अलग अलग स्वरूपों में ईश्वरीय अवतार को प्रस्तुत किया गया है. यानी हमने हर जीवन में ईश्वर की ही चेतना के दर्शन किए. हमने ईश्वर के स्वरूप को सिंह में भी देखा, वराह में भी देखा और कच्छप में भी देखा. वेळेचे चाक फिरला आणि नवो काळ दारार मारता. आयज देशान देवळां बांदता तशें वैजकीय इस्पितळाय बांदता अशें प्रधानमंत्र्यांनी सांगलें. वैसे ही मुझे ईश्वर ने राष्ट्र रूपी मंदिर के नवनिर्माण का दायित्व सौंपा है. मैं दिन रात राष्ट्र रूपी मंदिर को भव्यता देने में लगा हूं. उसके गौरव का विस्तार कर रहा हूं. इस निष्ठा के परिणाम भी हमें उसी तेजी से मिल रहे हैं. आज पहली बार भारत उस मुकाम पर है जहां हम अनुसरण नहीं कर रहे हैं, उदाहरण पेश कर रहे हैं. आज पहली बार भारत को टेक्नोलॉजी और डिजिटल टेक्नोलॉजी के क्षेत्र में संभावनाओं के केंद्र के रूप में देखा जा रहा है. हमारी पहचान इनोवेशन हब के तौर पर हो रही है. हम पहली बार दुनिया की 5वीं सबसे बड़ी अर्थव्यवस्था जैसे बड़े मुकाम पर पहुंचे हैं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी पुराय उत्तर प्रदेशात 10 लाख कोटी रुपया परस अधिक खर्चाच्या 14,000 येवजण्यांचो शुभारंभ केलो। उत्तर प्रदेश संवसारी गुंतवणूक शिखर संमेलन 2023 वेळार मेळिल्ल्या 10 लाख कोटी रुपया परस अधिक खर्चाच्या प्रस्तावा खातीर लखनौ चवथ्या येवजण्यांचे औपचारीक उक्तावण तांणी केले। बांदकाम, नवीनीकरण, ऊर्जा, माहिती उद्देग, अन्न प्रक्रिया, घर बांदावळ आणि रियल इस्टेट तसेच शिक्षणाकडेन ह्यो येवजण्यो संबंधित आसात। की बात करता तो इसके लिए नई सोच भी चाहिए, नई दिशा भी चाहिए। देश में जिस प्रकार की सोच आजादी के अनेक दशकों तक रही, सोच थी कि देश के नागरिकों का जैसे तैसे गुजारा कराओ, उन्हें हर मूलभूत सुविधा के लिए तरसा कर रखो, नौकरियों के अवसर बनाओ, तो कुछ चुनिंदा शहरों में। लेकिन डबल इंजन सरकार ने उस पुरानी राजनीतिक सोच को बदल दिया है। प्रधानमंत्र्यांनी चौथ्या ग्राउंड ब्रेकिंग सुवाळ्याकडेन संबंधित एका प्रदर्शनाची पळोवणी केली। हातूंत वेगवेगळ्या येवजण्यांकडेन संबंधित उद्देगाच्या उत्पादनांचे प्रदर्शन केलें। विकसित भारताचो विचार फक्त कांय शारां आनी लोकां खातीर ना, जाल्यार सध्याचे सरकार टियर 1, टियर 2 शारांची चौवटेन उदरगत करता, अशें प्रधानमंत्र्यांनी सांगलें। चौधरी चरण सिंह जी को भारत रत्न देने का सौभाग्य मिला। कांग्रेस के लोग भारत रत्न पर एक ही परिवार का हक समझते थे, इसलिए कांग्रेस ने दशकों तक बाबा साहब आंबेडकर को भी भारत रत्न नहीं दिया। दरअसल कांग्रेस गरीब, दलित, पिछड़े, किसान, मजदूर का सम्मान करना ही नहीं चाहती। ये उनकी सोच में नहीं है। विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचो आदर्श घेवचो आणि विचार आचरणात हाडचे असो उलो मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी मारला। फार्मागुडेर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याक फुलां हार घातल्या उपरांत ते आयज उलयताले। ह्या वेळार कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे, वीज मंत्री रामकृष्ण ढवळीकर, शेतकी मंत्री रवी नायक, आमदार डॉ. गणेश गांवकार, स्वातंत्र्य सैनिक आणि हेरांनी शिवाजी महाराजांक आर्गां ओंपली। पुण्यातले इतिहासकार आणि स्वतंत्र सैनिक डॉ. सागर देशपांडे हांचे ह्या वेळार बीज भाषण जाल्ले। विद्यार्थ्यांनी स्वताचो हावेस पुराय करतनाच राष्ट्र निर्माण आणि राज्याच्या बांदावळीन योगदान दिवचे असो उलो मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी मारलो। ज्या गोष्टींचा विचार केला, आपण म्हणतोय की विजनरी नजरेतनं छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक, मग त्यांचा घोडादळ असेल किंवा त्यांचा नेव्ही फोर्स असेल, अशा प्रत्येक गोष्टी आपण म्हणतोय की 350 वर्षापूर्वी म्हणजे 16व्या शतकामध्ये ह्याचा विचारही कोणी करू शकत नसेल, तर तो विचार खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असेल। मग इंग्रज असेल, पोर्तुगीज असेल, डच असेल, फ्रान्स असेल, या सगळ्यांच्या विरोधामध्ये लढण्याची खरी ताकद त्यावेळी आपल्या या पूर्ण हिंदुस्थानामध्ये जर कोणाकडे होती तर ती फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांकडे होती। त्यांची ती विजनरी लीडरशिप होती। त्यांनी त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी शिवाजी महाराजांचं कार्य हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं, तर त्याने गोवा करून कर्नाटक, केरळ आणि टिल पॉंडिचेरीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य त्यावेळी होतं। शिवाजी महाराजांची मूल्य, तत्व आणि विचार आचरणात हाडले जाल्यार आमी शिवाजी महाराजांसारखे जावपाचो हावेस धरपाक शकतले, अशें कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हांणी सांगले। छत्रपती सारखं राजा आज त्यांचे विचार जर ऐकले तर मला वाटतं आपण बऱ्याचशा काही गोष्टी शिकून घेऊ शकतो। आणि मी आवर्जून सांगू इच्छितो की शिवचरित्राचा जर आपण अभ्यास केला तर निश्चितच काही गोष्टी ह्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधारावरती भरपूर नाटकं आहेत। ती नाटकं पाहणं आणि आपल्या त्यातून चांगलं काही घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे। शेवटी विद्यार्थ्यांना संबोधत असताना मी एवढंच म्हणेन की उभ्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त स्वराज्याचे संस्थापक जरी असले तरी धुरंधर ते राजकारणी होते। त्यांनी त्यावेळेला कित्येकशे असे प्रकल्प, म्हणजे आज जी पगारदारी जी आहे
जी पगारदारी जर कोणी जर जगातला हा पहिला राजा आहे ज्याने पगारदारी ही सुरू केलेली आहे आणि आज आपण ती फक्त त्याचे अंमलात आणू इच्छितो. शिवजयंती निमतान दिवचले आयोजित तरेकवार कार्यावळींचे उक्तावण काल दिवचलचे आमदार डॉक्टर चंद्रकांत शेटके हांचे हस्तुकी जाले. ही कार्यावळ छत्रपती शिवाजी महाराज मैदानार जाली. शिवजयंती निमतान वेशभूषा, किल्लो तयार करप आणि हेर सर्ती आयोजित केल्ल्यो. छत्रपती शिवाजी महाराजांचो आमच्या डिसोलीक पदस्पर्श जाल्लो आसा. इतिहास आसा, थंय कितकेशेच किल्ले आसात. हांगा एक्चुअली आमचे कोटेश्वर देवस्थान म्हणटा त्याच्या सायटीक त्यांचे किल्ल्याचे हे आसा. तुम्ही आमच्या साखळकारान त्यांच्यानी मस्त एक्झिबिशन लायला, थंय तुम्ही वचून सगळे फोटो पळयात आनी तेचेर तुमकां कळटले की गोंया खातीर आनी बिचोली खातीर कितले त्यांचे योगदान आसा ते. आम्ही ह्या जयंती निमतान नुसती सेलिब्रेट करून जावची ना, तर ह्याच्याय फुडें त्यांचा आदर्श दवरून त्यांच्यानी जी जी केली त्यांच्या कार्याची थोडी सुद्धा जर आम्ही काम केले जाल्यार खऱ्या अर्थान आताच आम्ही म्हणटा प्रभू रामचंद्राची पूर्ण प्रतिष्ठापन जाल्ली आसा, राम राज्य जातले ते खऱ्या अर्थान जातले. आता घेऊया एक लहानसो विसव. मन की बात है जन जन की, संघर्षों के कुछ किस्से, कहानी कुछ सफलताओं की, अनकही विरासत की, उम्मीदें नए भारत की. महीने के आखिरी रविवार का रहता इंतजार, ब्रह्मपुत्र के घाट से हिमालय के विस्तार तक होती है मन की बात प्रधानमंत्री के साथ. तो सुनिए इस महीने 25 फरवरी सुबह 11 बजे मन की बात आकाशवाणी और दूरदर्शन के सभी चैनलों पर. इसके अलावा आकाशवाणी और दूरदर्शन के YouTube चैनल और प्रसार भारती के ऐप न्यूज ऑन एयर पर सजीव प्रसारण लाइव स्ट्रीमिंग के माध्यम से. तो याद रखें, रविवार 25 फरवरी सुबह 11 बजे मन की बात. भारत के इतिहास में पहली बार आ रहा है सबसे बड़ा फोक सिंगिंग रियलिटी शो, जहां भारत के 28 स्टेट्स और 8 यूनियन टेरिटरी से आएंगे एक से बढ़कर एक फोक सिंगर्स और गाएंगे अपने ही राज्य के फोक सॉन्ग्स. भारत का अमृत कलश 24 फरवरी से हर शनिवार और रविवार शाम 7 बजे सिर्फ डीडी नेशनल पर. देश का पहला चैनल, देश का अपना चैनल. रघुवंश के सारे राजाओं में सबसे प्रतापी यशस्वी होंगे ये चारों कुमार. मैं आपका पुत्र राम अपने भाइयों सहित अपने आप को आपकी सेवा में समर्पित करता हूँ. रामायण प्रतिदिन शाम 6 बजे, पुनः प्रसारण दोपहर 12 बजे, सिर्फ डीडी नेशनल पर. देश का पहला चैनल, देश का अपना चॅनल. विसव उपरांत येवकार पळोवया मुखावेली खबरो. राज्यांतल्या अनुसूचित जमातींक बेगिनात बेगीन राजकीय आरक्षण मेळटले अशें केंद्र सरकार हे विशींचे सोपस्कर पुराय करतले अशें आश्वासन केंद्रीय घर मंत्री अमित शाह हांणी दिलां. मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी दिल्लींत केंद्रीय घर मंत्री अमित शाह हांची भेट घेतली. मुखेलमंत्री आणि केंद्रीय घर मंत्री मजगती एसटी आरक्षणाच्या विशयाचेर चर्चा जाली. हाचे मुखार अनुसूचित जमातीच्या फुडाऱ्यांची भेट घेवन तांचे म्हणणे केंद्रीय घर मंत्री आयकतले. घर मंत्री अमित शाह हांणी अशें आश्वासन मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांकां दिलां. पणजे स्मार्ट सिटीच्या कामाची प्रगती बरी जाल्या. थारायल्ल्या वेळा भितर हे काम पुराय जातले अशें इमॅजिन पणजी स्मार्ट सिटी उदरगतीचे मुखेल कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक संजीत रॉड्रिगेज हांणी सांगलें. आयज पणजे घेतिल्ल्या पत्रकार परिशदेंत ते उलयताले. As far as gas pipeline is concerned, as far as water, and this is not just gas leakage. There have been water leakages, there has been power cable cut, there has been sewage things cut because they are extremely superficial. Having said that, all these services have to run
By the time we put parallel services, by the time we commission the services. So leakage as far as gas is concerned, it has happened. We have a gas safety engineer on site. आणि गॅस लिकाक आमी आमचे कडेन एक नंबर आहा, आमचो गॅस सेफ्टी इंजिनियर आहा. तशेंच उदकाची लीक जाली जाल्यार उदकाचोय आमचो वॉटर सप्लाय इंजिनियर आहा आनी प्लंबर आहा. वी अटेंड टू इट. त्या दिसा तुमी रिपोर्ट केले केबल कट जालो. 20 मिनटांनी आमी केबल रिस्टोर केलो. आमचो तो मनीस केबल रिस्टोर करपाकय रस्त्यार आसता. सो हो टायम लॅग जो आहा रिस्टोर करपाक हो 20 ते 30 मिनटां लागता आमकां. हें लोकांनी सोंसलां आनी म्हाका दिसता आय एम थँकफूल टू पीपल की हे लोक मातशे आमकां हो टायम दिता. राज्यांत जावपी अपघाती मरणा खातीर अधिकाऱ्यांक जाप विचारपाक काँग्रेस फुडाऱ्यांनी आयज येरादारी खात्याच्या कार्यालयांत धडक दिली. येरादारी संचालक रजेर आशिल्ल्यान तांणी अतिरिक्त संचालक संदीप देसाय हांचे कडेन ह्या विशयाचेर उलोवप केलें. राज्यांतली अपघाती मरणां उणी करपाक खातें कितें काम करता असो प्रश्न प्रदेश काँग्रेस अध्यक्ष अमित पाटकार हांणी येरादारी अधिकाऱ्यांक केलो. पर ड्रॉप मोर क्रॉप ही केंद्र सरकाराची उत्तम कृषी येवजण आसा अशें दिवचल आमोणेंतले शेतकार कृष्णा सिनारी हांणी सांगलां. हे येवजणेक लागून खर्च उणो जाला आनी फायदो वाडला अशेंय तांणी सांगलें. पर ड्रॉप मोर क्रॉप अशी ही स्कीम आसा. सो ही हांवें आतां स्कीम घेतल्यार म्हाका खुबशे बेनिफीट जाले. बेनिफीट म्हणजे आतां एक 5 वर्सां जाली हांव एग्रीकल्चर म्हणजे एक्टिविटीज करता. आतां एक 2 वर्सां जाली हांवें ही स्कीम घेतला. सो तेच्या पयलींची म्हाका जर आसली म्हणजे स्किमी शिवाय हांव म्हणजे ड्रीप घालच्या पयलीं जे हांव करतालो तितून म्हाका खूब मॅन पावर लागताली आनी उदकूय खूब लागतालें म्हाका. आतां म्हाज्या कडेन कमी उदकान हांव चड प्रोडक्शन म्हाका घेवंक मेळटा. आनी ही ड्रीप सिस्टम घातल्या उपरांत म्हणजे म्हाका म्हणजे कसले फर्टिलायझर घालपाक जाय जावं आनी कितें मेडिसीन घालपाक जाय जाल्यार त्या वेंचुरींतल्यान डायरेक्ट सोडपाक मेळटा म्हाका. पयलीं तशें जायनासलें. पयलीं म्हाका मॅन्युअली करचें पडटालें सगळें आनी सो तितूर टायम म्हाजो खूब वेस्ट जातालो. तशेंच मॅन पावर म्हाका म्हणजे खूब मनीस घालून म्हाका काम करचें पडटालें. आतां म्हाका फक्त हार्वेस्टिंगाकूच फक्त मनीस लागता आनी व्हडलीशी कामांक कांय मनीस लागना. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेती कडेन संबंधित खुबशा कामां खातीर अनुदान दिता आणि ताचो उत्तम लाभ शेतकारांक जाता अशें कोडये सत्तरींतले शेतकार कृष्ण प्रसाद गाडगीळ हांणी सांगलां. चडांत चड तरणाट्यांनी शेती करची असो उलो तांणी मारलो. आमचे नाल्ल, सुपारी, शुगरकेन म्हणल्यार ऊस, बाकीची सगळी जी केळी जे कितें ट्रेडिशनल एग्रीकल्चर आहा ते सगळें आमचें चालू आसा हांगासर. आनी जेन्ना 92 हांव हें करपाक लागलो फूल टायम आफ्टर ग्रॅज्युएशन तेन्ना म्हाका अशें दिसून आयलें की जी कितें इम्प्लिमेंट्स आमकां शेती खातीर जाय ती खंयसरल्यान घेवपाची, कितें घेवपाची, कशी वापरपाची, कितें करपाचें हें कांयच खबर नाशिल्लें. पूण आमचें एग्रीकल्चर डिपार्टमेंट आहा थंय बरे आमचे अनुभवी लोक आसा ते आमकां बऱ्यापैकी गायड करतात. तशेंच गोंयान जन्म घेतला आमकां प्रत्येक गोष्टीचेर सबसिडी आसा. ड्रीप इरिगेशन केल्यार 90% सबसिडी, सोलार पावर फेन्सिंग केल्यार 90% सबसिडी, ट्रॅक्टर घेतलो तेचेर सबसिडी, सो पंप घेतलो ताचेर सबसिडी, ऑर्गेनीक इनपुट्स घेतले ताचेर सबसिडी. सो ही जी गोवा गव्हर्मेंट आनी सेंट्रल गव्हर्मेंटाची जी स्कीम आसा ती घेवन खरेंच ती म्हणजे शेतकऱ्याक हेल्पफूल जाता. आनी हांव आमच्या तरणाट्यांक सांगूंक सोदता की जर तेंची एन्सेस्ट्रियल जमीन आसत जावं तेणे खंयसरल्यान घेतली आसत आनी ते जर शेतीन उतरता जायत जाल्यार मुद्दाम तेंच्यांनी शेती एज अ करियर म्हणून तातूंत वचचें जेणे की ही जी धरती माय आसा आमची तिची सेवा घडटली आनी तांकांय नोकरी फाटल्यान धांवचें पडचें ना. आता घेऊया एक ल्हानसो विसव. मन की बात है जन जन की, संघर्षों के कुछ किस्से, कहानी कुछ सफलताओं की, अनकही विरासत की, उम्मीदें नए भारत की. महीने के आखिरी रविवार का रहता इंतजार, ब्रह्मपुत्र के घाट से हिमालय के विस्तार तक होती है मन की बात प्रधानमंत्री के साथ. तो सुनिए इस महीने 25 फरवरी सुबह 11 बजे मन की बात आकाशवाणी और दूरदर्शन के सभी चैनलों पर. आप भी माननीय प्रधानमंत्री के मन की बात का हिस्सा बन सकते हैं. इसके लिए आप अपने सुझाव पोस्ट बॉक्स नंबर 111 आकाशवाणी दिल्ली पर भेज सकते हैं या फिर नमो ऐप या माई गॉव के ओपन फोरम में भी पोस्ट कर सकते हैं.
तो याद रखें, रविवार 25 फरवरी सुबह 11 बजे मन की बात। एक भारत श्रेष्ठ भारत का प्रतिमान स्थापित करने के लिए हर राज्य से लोक संगीतकार आएगा, अपने लोक संगीत से अपने राज्य को जिताएगा। ऐसा शो होता नहीं है यहाँ, जो पुराना है जो नया हो के आ रहा है। जब म्यूजिक आता है ना, न कोई एज है, न कोई ड्रेस है, न कुछ है, सिर्फ हम सब भारतीय हैं। और ये मेरा भारत है असली, ढूंढ उजड़े हुए लोगों में वफा के मोती, ये खजाने तुझे मुमकिन है खराबों में मिले। भारत का अमृत कलश 24 फरवरी से हर शनिवार और रविवार शाम 7 बजे सिर्फ डीडी नेशनल पर। देश का पहला चैनल, देश का अपना चैनल। सूर्य भगवान आपकी मनोकामना अवश्य पूरी करेंगे। ऋष्यशृंग मुनि के द्वार पर राजा दशरथ नहीं, भिक्षुक दशरथ नंगे पांव जाएगा। सुखधाम का नाम राम। रामायण प्रतिदिन शाम 6 बजे, पुनः प्रसारण दोपहर 12 बजे, सिर्फ डीडी नेशनल पर। देश का पहला चॅनल, देश का अपना चॅनल। विसोपरान येवकार पळोवया मुखावेली खबरो। नौदळ 2047 मेरेन संरक्षण क्षेत्रांत आत्मनिर्भर जातले अशें नौदळ मुखेली एडमिरल हरिकुमार हांणी सांगलें। नायब संरक्षण आनी एरोस्पेस लिमिटेडच्या उत्पादन प्रकल्पाच्या उक्तावणा निमतान ते उलयताले। 2047 मेरेन आत्मनिर्भर जावपाचें उतर आमी दिलां अशें तांणी सांगलें। Very substantial capability that has been built in a very short time, and I've seen the work being done in this by this company, particularly as a MSME. They have been making equipment for us, particularly for the Navy, fabrication of various parts of the ships, then BrahMos launchers, and like that. And it had started small, and now they have brought in state-of-the-art equipment like this VMC machines, which you see in the background, which has brings in an accuracy of 7 micron in when you are connecting frames and so on. So this is it's a tremendous capability towards Atmanirbharta. If you want to make defense equipment in the country, then you need the equipment, the machines, and all for that. So the fully automated facility, and it will make a substantial difference in the ability to make weapon grade equipment for ships, similarly for airframes, for weapon systems that we installed on board ships or submarines, torpedo tubes, and anything which requires very high precision. आयज गुवाहाटीच्या सरुसजाय खेळा मैदानार खेलो इंडिया युनिव्हर्सिटी खेळाचे उक्तावण जातले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगा वरवीं खेळगड्यांक संबोधित करतले। केंद्रीय खेळा मंत्री अनुराग सिंग ठाकूर तशेंच आसामचे मुखेलमंत्री हेमंत बिस्व शर्मा उक्तावण सुवाळ्यान वांटेकार जातले। सुमार 4500 खेळगडी ह्या खेलो इंडिया खेळांनी वांटेकार जावपाचे आसात। भारतीय जनता पार्टीन अस्तंत बंगाल बायलांच्या आड वाडट्या कथीत अत्याचारा खातीर राज्याची मुखेलमंत्री ममता बॅनर्जीचेर खर टिका केल्या। भाजपा फुडारी लोकेट चॅटर्जी हांणी हालीं संदेश खाली बायलांचेर जाल्ल्या अत्याचारा विशीं उलयतना अस्तंत बंगालच्यो मुखेलमंत्री ममता बॅनर्जीचेर खर टिका केली। संदेश खाली घडणुकीचो आरोपी तृणमूल काँग्रेस फुडारी शेख शाहज हांच्या आड राज्य सरकार ओगी कित्याक आसा आनी कारवाय कित्याक करिना असो प्रश्न केलो। तृणमूल काँग्रेसीन फरारी शेख शाहज हांकां आश्रो दिला असो आरोप आयज नवी दिल्लीन पत्रकार परिशदेन उलयतना चॅटर्जी हांणी केलो। कोलकाता से 30-35 किलोमीटर दूर बशीराट संदेशखाली एक जगह है, और वहां पे डेरा किसका है आप सब लोग अभी नाम के साथ परिचित हो गया। शेख शाहजहां
उत्तम सरदार, शिबू हाजरा, वहां का माफिया लोग है। वाम फ्रंट के टाइम से ये लोग वहां पे पूरा माफिया राज चलाते हैं। उसका जमीन ले लेते थे, उसका जॉब कार्ड ले लिया, उसका जमीन अगर नहीं देते थे उसमें सॉल्ट वाटर घुसा दिया, वो खेती नहीं कर पाए। उसके पास कुछ उपाय नहीं है, उसका आधार कार्ड, उसका जॉब कार्ड, सब कुछ ये लोग ले लेते थे। और महिला लोग अगर पुलिस के सामने जाके कंप्लेन के लिए जाते थे, बोलते थे शेख शाहजहां जो है उसका जो गैंग है उसके पास से परमिशन लेके आइए आप, तब आपका एफआईआर होगा। ममता बनर्जी कल बोल रहे थे ना कि एक भी एफआईआर नहीं है, इसलिए नहीं है कि एफआईआर करने के लिए जो पुलिस होता है वो भी शेख शाहजहां के साथ एकदम मिले जुले है। केंद्र सरकार आणि शेतकार फुडाऱ्यांच्या मध्ये काल चंदीगडात चौथ्या फेरेतली भासाभास झाली। शेतकार फुडाऱ्यांकडे सकारात्मक चर्चा झाल्या अशा बसके उपरांत उलयतना मंत्री पियुष गोयल हांणी सांगले। भारतीय राष्ट्रीय सहकारी गिराईक महासंघ आणि भारतीय राष्ट्रीय कृषी सहमती विपणन महासंघ सारखी सरकार समर्पित सहकारी समिती फुडल्या 5 वर्सां खातीर घडयतले आणि शेतकारांक किसान समर्थन मोलाचे तांचे कडल्यान म्हाल खरेदी करपाचो प्रस्ताव दोन्ही पक्षांनी जोड रूपान दिला अशें मंत्री गोयल हांणी सांगले। यूनियन के प्रतिनिधियों ने कुछ ऐसे विषय सामने रखे जिसमें 3-4 प्रमुख अंश को जोड़कर लगभग दोनों पक्षों के बीच में वार्तालाप के माध्यम से लंबी चर्चा, सकारात्मक सोच, पॉजिटिव एटीट्यूड के साथ और थोड़ी इनोवेटिव आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग करके कुछ सुझाव पंजाब हरियाणा के किसान हो, पंजाब हरियाणा की जमीन की समस्या हो और साथ ही साथ पूरे देश के किसानों को भी, देश की अर्थव्यवस्था को भी और देश के उपभोक्ताओं को भी, सभी को लाभ हो सके, ऐसा एक मार्ग चर्चा के माध्यम से निकला है। आता पळोवया आयचे तापमान। पणजे वेधशाळेन कळीत केला त्या प्रमाण आयचे चडांत चड तापमान 32.5 सेल्सियस जाल्यार उण्यांत उणें तापमान 28.8 सेल्सियस इतलें नोंद जाला। खबरो सोंपोवच्या आदीं परतून एक फावट पळोवया आयच्यो मुखेल खबरो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी उत्तर प्रदेशाच्या संभल जिल्ह्यात श्री कल्की धाम मंदिराचो केलो शिलान्यास। 14,000 येवजण्यांचो शुभारंभ। विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचो आदर्श घेवचो, मुखेलमंत्र्यांचो उलो। फर्मागुडेर मनयली शिवजयंती। पणजे स्मार्ट सिटीच्या कामाची संजीत रॉड्रिगेज हांची माहिती। भारतीय जनता पार्टीन संदेश खाली घडणुके खातीर मुखेलमंत्री ममता बॅनर्जीचेर केल्या खर टिका। अस्तंत बंगाल सरकार कारवाय करना म्हूण उक्तायल्या तिडक। केंद्र सरकार आणि शेतकार फुडाऱ्यांमदी काल जाली चौथ्या फेरेतली भासाभास। सकारात्मक चर्चा जाल्ल्याचे मंत्री पियुष गोयल हांचे म्हणणे। पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळाचेरूय पळोवंक शकता। ते खातीर आमचे फेसबुक पेज डीडी न्यूज पणजी, एक्स हँडल @DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल डीडी न्यूज गोवाचेर पळोवंक शकता। तशेंच डीडी गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, डीडी फ्री डे चॅनल क्रमांक 97 आणि डिश टीव्ही चॅनल क्रमांक 1228 चेर पळोवंक शकता। इतल्यान खबरापत्र हांगा सोंपता। नमस्कार।